मोर सेंट के शीशी दे दिए। अरे तोला सेंट के शीशी के परे हे, अभी मैं परेशानी में फंसे हंव यार। का परेशानी हे, मोला बता ना। ओ मोर दू झन बाई हे ना, हाँ, ओला घर से निकालना हे। का? ओला घर से निकालना हे। एक झी ल मैं रख लेंव का? का केहे? नहीं, मैं तो अइसने बोलत रहेंव। घर ले निकालना हे ना? त एक काम कर, तैं कंगाल हो गेंव कहिके रोए के एक्टिंग कर। कंगाल हो गेंव कहिके? हाँ। का नाम हे तोर? रोएच ले पड़ही। ए का घोड़ी कस करत। ठीक से रो ना। देख, तैं या तो मोला नोनी बोल ले, या तो मोला मालकिन बोल। ये दूनों ला एक संग रखा। बने धनवान आदमी कस रो। अच्छा, मर्दानगी टाइप। हाँ। धनवान हे नहीं? हाँ। सुन, कइसे रोना हे? दे जाबे नोनी मालकिन। देखबे आय। ए, कंगला के बीबियो, बाहर आ जाओ, आ जाओ। का होगे? का होगे? तोला का होगे? अरे, पूरा घर दुआर प्लाट सब नीलाम होगे। कहूँ के नहीं, पूरा कंगला कंगला होगे हे। अब ए घर म मही एक धनवान हंव, काबर के मोर पास 160 रुपया हे। सही म हम कंगला हो गेन, बर्बाद हो गेन। ए लैला, तैं तो मोर साथ दूहूं केहे रेहेस, साथ देबे नहीं। मन्ने कंगाल के साथ जिनगी नहीं करना हे, हाँ, मन्ने तलाक चाहिए, तलाक। अरे तैं मोर का साथ निभाबे? मैं तो पहिली समझ गे रहेंव। प्रिया, तैं तो बहुत पढ़े लिखे हस, समझदार हस, तैं तो मोर साथ निभाबे ना। हट भिखारी, तोर संग रह के अपन जिनगी बर्बाद करूं का? मोला तलाक चाहिए, तलाक। कोई भी दौलत वाले टूरा ल देख के ओकरे संग शादी कर लूं, समझे? चिटरू, अरे बहू ह काय मांगत हे, तेला दे दे ना रे। अउ बहू, का होगे? चल हट गेंडा, मन्ने इनके साथ जिनगी तबाह नहीं करना हे। हाँ, हमार दहेज के सामान पूरा पहुंचाई दियो, नहीं तो थाना में रिपोर्ट लिखा के हलवा टाइट करा दियो। हाँ, देखे देखे, तोर दोस्त के बेटी के चाल ला, हैं? जबान अब्बड़ लड़ाथे ओ। तोरे आगू में तोरे होशियारी ला झाड़ दिस ओहा, समझे ना? एला कथे बेटी, मोर भाई के बेटी, कतका सुघर, सुंदर, समझदार हे ना? चल हट, लपरही नहीं तो। मोला नहीं रहना हे तोर बेटा साथ, बता देथंव, हाँ, मोला तलाक चाहिए, तलाक। ए माने, तैं कहाँ जात हस? किस्मत आजमाए में का बुरा हे भाई, मोर संग 160 रुपया हे। हाँ। माने, वापस आ, ए का सब गड़बड़ सड़बड़ होगे रे? का गड़बड़ सड़बड़ हे तेला मैं बतावत हंव। वो तो हमन नाटक करत रहेन, कंगला हो गेन कहिके। कंगला हो गेन कहेन, तहन खाली तलाक, तलाक, तलाक। एमन सब तलाक ले बर तैयार रिहिस। अउ ये हे तोर बहू। चिटरू, मैं आवत हंव, मैं अपन अमानत लेके जाहूं। ए तोर बहू ए। हमन ला माफ कर दे बेटा, हमर मन से गलती होगे। हमन का जानत रहेन हमर परिवार के लइका मन अतिक नालायक होही तेला। बाबूजी, तैं पाँच के पाँच कर ले। अरे माने के बच्चा कहाँ गे? माने के बच्चा, वो दूल्हा डौका बने बर गे हे। ओकर दिल ह ए मैना के ऊपर आ गे, एकर से शादी करना चाहत हे। हाँ? अरे दूल्ही डौकी कहाँ हे, लाओ। ए, कोन दूल्ही डौकी? अरे नौकरानी अउ कोन? मैं ओकर बिना नहीं रह सकंव। ए, वो मोर बहू हे। बहू हे त का होगे ता? ए, ओला मैं कोर्ट में शादी करे हंव। कोर्ट में शादी करे? अच्छा, अच्छा, ये नौकर के खुशी तोला देखे नहीं जाए, हैं? ये तीन तीन कर लिस, मोला एक नसीब नहीं हे। माने बेटा, कुछ सोचे के कोशिश कर, कुछ सोचे के। नहीं, मैं एकर बिना नहीं रह सकंव, चलो। ओहा तो सत्यानाश होय। ए नौकरानी ला भड़काने वाले हरामखोरो, मैं जिंदा कर दूं तुमन ला। ए माने, ए माने, ए मोर बाप हे। मैं छोड़ने वाला नहीं हूँ। ए माने बदमाश हे। मैं तो सही बेरा में आया हूँ ना। बिल्कुल ठीक बेरा में आस माने। मोला मालूम रहिसे पहिली ले, जरूर दाल में कुछ काला हे कहिके। खोली सच के तैयार हे। जाओ, जाओ, जाओ। खोली सच के तैयार हे। जाओ, जाओ, जाओ। स्वागत करो भाई, जाओ। तुमन का देखत हव? चलो, चलो, जय राम जी की।